ରେନିକୋଟ ତ ପିନ୍ଧିକି ଯିବି ଆଉ ଏଇ ଡ୍ରେସ୍ କାହିଁକି ପିନ୍ଧିବି ମୁଁ ଖାଲି ରେନିକୋଟ ଗଳି ଦଉଛି ଆଉ ବଢିଆ ହବ। चल चल अरे नोटिया को टिके देखो रे देखो अले भगवान अले तू कौन पिंदी के आते तू अब देखा दाउती मने ମୁଁ ତ ରେନିକୋଟ ପିନ୍ଧିଛି ବେରେ ବେରେ ଓଲେକି ପିନ୍ଧିବି କାହିଁକି ଆଜି ଏକ ପିନ୍ଧି କ୍ଲାସ କରିବି ବୋଲି ଖାଲି ରେନିକୋଟ ପିନ୍ଧିକି ଆସିଛି। ଆଲେ ସବୁ ଦେଖା ଯାଉଥିଲେ ସତ୍ୟ ନାଇଁ କଣ ଇଏ ଭଗବାନ। अरे नोटिया तो बॉडी तो पूरा हिटिकी रसन भली जाईची आउ पूरा फुटिकी बाहरुची आउ ताहले नुआ रेनिकोटा भारी बढ़िया आइची आउ तोते छेड़ीबिनी रो किंतु मते कहि पाइलुनी अले मु काला काली मते काहे लागत तू काहे कहलुनी ए जे ट्रांसपेरेंट रेनिकोट बोली अले मु काला देख